का हम मिस्टी कह पापा बड़ा दिवाली हनु हम सब केहू के हैप्पी दिवाली बोलल चाहतानी। तो बोल दो। समझ गया। एमे हमारा से का पूछे के बा? हम लौला सभे के बेटी मिस्टी लौला सब केहू के हैप्पी दिवाली बोलतानी। हाँ चला अब ठीक बा। पापा बड़ा कातना निमन लागता। हमने के पलाका छोड़म जा, मिठाई खाएम जा, लक्ष्मी जी के पूजा करम जा। हमन के घर में कातना साफ सफाई भइल बा। हाँ बेटा साफ सफाई होई तबे नु लक्ष्मी जी आई हैं। हमनी के घर में साफ सफाई रही तबे नु लक्ष्मी जी हमनी के घरे रही हैं। पापा हम सोचतानी कि ए बेला त हमनी के अपन घर खूब साफ सफाई कइले बानी जा त लक्ष्मी जी आई हैं। काल जब हमनी के घालावा गंदा हो जाई त लक्ष्मी जी चल जाई हैं। तो जई हैं ना तो गंदगी में रही हैं। समझ गया। भगवान गंदगी में रहेलन? नहीं। स्वच्छता में ही ईश्वर के वास होखेला बेटा। पापा हम चाहतानी कि लक्ष्मी जी रोज हमनी के घरे रहस। अगर तू चाहतारू कि लक्ष्मी जी रोज हमनी के घरे रहस तो रोज रोज हमनी के घर के साफ सफाई करे के पड़ी बेटा, तबे लक्ष्मी जी घरे रही हैं। हाँ पापा ठीक बा। अब हमनी के रोज अपना घर के साफ सफाई कई जाई और लक्ष्मी जी के अपना घरे लाखल जाई। न त तू ही नु कहतला कि घर गंदा होई त लक्ष्मी जी चल जाई हैं। हाँ बेटा और खाली घरवे साफ कइला से ना होई, तनी हमनी के अपना दिल के भी साफ रखे के पड़ी, अपना मन के भी साफ रखे के पड़ी। अच्छा तब जाके लक्ष्मी जी घरे रही हैं और कबहू हमनी के छोड़ के ना जाई हैं। हाँ